गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात पार ब्रह्म है। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। जय गणेश मंगले दीना हरा ध्यान दे बाबूजी, हमनी का हिंदू समाज में जौन सनातन धर्म बा एक और सुंदरता कितना नीक बनल और हमनी के एगो धर्म बा जौन विश्वास के पूजा करेला पेड़ के पौधा के जानवर के ईटा के पत्थर के सांप के बिच्छी के हमनी के देवता मन के माथा टेक लीले और मनोकामना पूरा भी हो जाला। हमनी के धर्म विश्वास के धर्म और हमने के देश के नाम धर्म प्रधान देश है और यह को देश बजाना देश के माई कह जाला। माई भारत माता की जय। अन्य कोनो देश के माता ना कह जाला। का है कि यह देश बजा हम माई बेटा के जन्म दिले। राम कृष्ण भी दुनिया में ले देश में तब माई के वजह से ले अमेरिका चीन में केंगा गॉड निकल जले हम, लेकिन हमारा देश में माई के चलते बेटा जन्म ले। अब विदेश में गॉड केने से आ जाले, अब का जाने कैसे आ जाए। ऐसे तनी एक नंबर के टोन कम कर ढेर चर्चा रहता है। हेलो टोन कम कर दियो कठे बाल हमें के बेस खोल दल बानी अरे वो कम नाटू खराब नहीं की, ठीक ना। दिन भर में 3 बेर नहाइल करी पहले बजा बजाओ के आगे नहाइबे ना करे पर दे लूह मार दे। दूसर का बात हमनी के को धर्म बा 33 कोटि देवता बड़े हमनी के धर्म में और 33 कोटि देवता में सबसे पहले हमनी के गणेश जी के पूजा करी। आखिर का है गणेश जी तो कोनो सुंदर नहीं की वीआईपी नहीं की कोनो कठिन निमन नहीं के, लेकिन निमन काम में गणेश जी के काहे पहले पूजा कइल जाला। काहे यह सनातन धर्म के बड़प्पन हो कि हमने के जात पात छोट बड़ भेद भाव ऊंच नीच सावर गोर बरियार कमजोर ऐसे कोनो मतलब नहीं है। हमने के धर्म में चरित्र के पूजा कइल जाला, चित्र के पूजा ना कइल जाला। ठीक ना। हेजी बढ़ जाए भैया रुआ ए सालू भाई, सालू भाई ए सालू भाई रुआ हेजी बैठी अतायब तो होन हेजी रुआई भैया हमरा लग बैठी इतना बड़ी हवा लागत देखो त देखी तो
है हमरा महादेव महादेव के देखी तो ललन भाई पटेल VIP ललन भैया के तरफ से सब कलाकार के स्नेह प्रेम दिलबनी ललन भाई के प्रणाम करो महादेव से निवेदन करो ललन भाई बन रही बाल परिवार बन रहे घर के सुहाग बन रहे तो दुआर के भाग चमकत रहे बुलाई